And most of us have gone through that. The difficult, the most trying times of dictatorship. एॾा सवला ॾींहं कंहिंखे बि नसीब में कोन आया आहिनि, असां मां मूं समेत, जो असां उन मां न गुज़रिया हुजूं। कोई हिकिड़ो डिक्टेटर हुजे ऐं तव्हांखे मथां अहकामात अचनि, तव्हां हिकिड़ी पोज़ीशन में हुजो, तव्हां डिक्टेटर्स न बि हुजनि पर जेके तव्हांजे मथां वज़ीर हुजनि, उनजी मर्ज़ी खां सवाइ तव्हां कमु न करे सघो, उन्हनि खे पंहिंजी ॻाल्हि न सम्झाए सघो, उहे तव्हांजे इन्हनि खे एप्रिशिएट न कनि ऐं उन विच में वेही तव्हां का राह कढो, इहो सभिनी खां हिकिड़ी तमामु हिकिड़ी मुश्किल तरीन मरहलो थो थिए, त दैट यू डोंट गिव अप, but you know, find your way. So I think he had this quality to fight with resilience. We give up sometimes, but he fought with resilience. He found his way without making much voice or sounds or slogans. I did this and I did that. No, you do your work without even making people realize what you are doing, because people will remember you by your work. You will be respected what you have done. This is how the visionaries work. They don't stick to one chair all the time throughout the life. But if we are here, or the people who make the decisions and they have power, authority, they should have the eyes and minds to appreciate such people, bring them over, give them the task and see where they are taking the whole nation. So we are lucky to have Dr. S.M Qureshi with us, and there are just not one generation sitting here. The people who were with him, people who worked under him, हुनजा पंहिंजा उन दौर जा सां गॾु कमु करण वारा माण्हू, हुनजा स्टूडेंट्स, हुनजा हम असर, हुन खां पोइ अचण वारा, असां कहिड़ा माण्हू जिन हुनखे परे खां बि ॾिठो, वेझो खां बि ॾिठो, पर शायदि एतिरो क्लोज़ली न ॾिठो हुजे, but there are people who had worked with him. So they know what type of a man he was. And the family sitting over here, I was talking to Afsari Appa, and I wish she could speak. She could speak. The person that he knew from so close, a woman's observations, and so that the wife would be knowing all the weak points and the strong points. And the person, when a husband becomes weak, the woman behind him makes him strong. They work together. They work together. You need to understand this. So, such a life that he spent. And I was also appreciating, I was talking and telling Anwar that, the pictures that he has put on gives a very soft image of Dr. S.M Qureshi. Most of you may not have seen him with so much innocence on his face. हिकिड़ी पंहिंजी पोटनि खे हज में खणी ऐं उनखे खेॾाइण, उहा जेका सॉफ्टनेस हिकिड़े ॾाॾे जे चहिरे में आहे, उहा हुनजी अंदर जी रोशनी आहे. So अहिड़े क़िस्म जो भलो माण्हू, and the people who have seen him must have seen him always smiling, very well dressed, and नफ़ासत जो ते अखर इस्तेमालु कयो वियो, तमामु नफ़ीस शख़्स, पाइण ऐं ओढ़ण वारो माण्हू. पर हिकिड़ी शइ यादि रखो, हिकिड़ो दौरु ईंदो आहे, मुंहिंजे ख़्याल में सरदार साहिबु न शाह साहिबु न ते सुठो ॻाल्हाईंदो, हिकिड़ो दौरु ईंदो आहे जॾहिं सॼो माशरो हिकिड़नि गैलेक्सी ऑफ स्टार्स हूंदा आहिनि तव्हांजे चइनी पासे, रोशन सितारनि वांगुरु, कहकशां वांगुरु. असां वटि हिकिड़ो दौरु हो, डॉक्टर बलोच, साईं गुलाम मुस्तफ़ा शाह, इस्लामुद्दीन राशिदी, हिक खां हिकु स्कॉलर मौजूदु हूंदा आहिनि. ऐं तव्हां इब्राहिम जो तव्हां ॿुधंदा वञो, उन्हनि खे ख़ामोशी सां ॿुधंदा वञो, एंड यू लर्न सो मच फ्रॉम देम. तव्हां वटि आर्टिस्ट मोहम्मद इब्राहिम, उस्ताद मंज़ूर अली ख़ान, मोहम्मद जुमन, माई भागी, ज़रीना बलोच, रूबीना, हिकिड़े वक़्त में सभु ऐं वरी हिकिड़े वक़्त में कोई बि न. This happens. I think this happens in the societies. ऐं उन खां पोइ जॾहिं कुझु बि न हूंदो आहे, then the phoenix emerges from the ashes. So शायद असांजो माशरो भी
उन ख़ाक ताईं पहुतो आहे जितां कंहिं फीनिक्स जे अचण जो इंतज़ारु। सो मुंहिंजी मां कॾहिं बि मायूस न थींदी आहियां, न थियणु खपे, छो त कंहिं बि माण्हूअ ते का बि शइ दंग नथी करे पई, ख़तमु नथी थिए पई। अलाह साईं माण्हुनि खे अहिड़ो पैदा कयो आहे, पैगंबर वली हिक खां हिकु माण्हू हलिया विया, ज़िंदगी हले थी, दुनिया हले थी, हलणी आहे। के सुठा, के तमामु सुठा, के ख़राब ऐं तमामु ख़राब, पर दैट इज़ वॉट द वर्ल्ड इज़ मेड ऑफ। So all you have to do is to please have the role models who are good human beings, who had vision in their eyes. इते वॾो बहस थी सघे थो, middle class. We have lost that. We have lost that respect for middle class. We have lost that respect for ourselves. हाणे मिडिल क्लास जो रोल मॉडल पजेरो गाॾी, लैंड क्रूज़र, सुठी नौकरी ऐं वॾनि माण्हुनि जी कुर्बत, हर मिडिल क्लास जो माण्हू इहो थो थियणु चाहे। जेके लीडर्स हूंदा हुआ क़ौम परस्त, उहे माण्हुनि सां गॾु हेठि पट ते विहण लाइ तयारु कोन्हनि। उन्हनि खे बि हिकिड़ी लैंड क्रूज़र खपे, पुठियों हिकिड़ी गाॾी हुजे जेका उन्हनि खे गार्ड करे। These people are giving you the promises they will guard you. They cannot guard themselves. So please change your thinking, change your mind. And another thing that I feel really, really bad, that I was thinking and asked Anwar whether S.M Qureshi Sahab was awarded any civil award. He said none. सो असांखे त उहा अखि बि कोन्हे ॾिसण जे लाइ। अलाए कंहिंखे कहिड़ा कहिड़ा अवॉर्ड था मिलनि पिया ऐं अलाए कीअं था मिलनि पिया। इहा अखि बि कोन्हे जो कोई माण्हू हेॾनि माण्हुनि खे ॿुधाए, सिफ़ारिश करे। पोस्ट थॉमस बि अवॉर्ड्स ॾिना वेंदा आहिनि, हिकिड़ो माण्हू गुज़ारे वेंदो आहे, उनखां पोइ बि माण्हू अवॉर्ड्स तजवीज़ कंदा आहिनि। असां मूं कंहिंखे इहा तौफ़ीक़ कोन थी आहे त असां इन्हनि पंहिंजे माण्हुनि जी का इज़त अफ़ज़ाई करे छॾियूं। हालांकि उन्हनि खे कंहिंजी ज़रूरत न आहे कंहिं अवॉर्ड जी। मेहरान यूनिवर्सिटी बज़ाते ख़ुदि हिकिड़ो वॾो अवॉर्ड आहे जेको हुनजे नाले ते आहे, जेको शख़्स करे वियो, उनखे केर खां केरु खसींदो, कोई नथो खसे सघे। सो इन करे महिरबानी कयो, इन्हनि सभिनी ॻाल्हियुनि खे पंहिंजे साम्हूं रखो। ऐं ॿी ॻाल्हि त भला इहो छो ज़रूरी आहे त कंहिं बि वॾे माण्हूअ जे लॾे वञण खां पोइ उनजी फैमिली उनखे यादि करे। जे फैमिली न यादि करे त पोइ छा थियो? I think this should have been the honor taken by the institution itself to have this first death anniversary at least celebrated by Mehran University. I think this message should be conveyed to them.